अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू मोहम्मद अहमद गलमु वरक कुरु इबारत तककुं वरक फुरिहम रीति नसीहत तक कायकु अलगुंड कुरियम मिगंदनी क़ियामन नामा मियदकी क़ियामन नामागे तेरोन सफ़ा एई मी टिकटॉक में दोरी को फणवा हवन सफ़ा अडो सोमदत्त नेगेने नितुं एसरु कुफुरुगे अकुर्ता इंगे बयकु याकुरु कियम वेस कियाने नुवा बयकु ईमान ए काफरगु मच्च सुवासा ए नरकागे त्रियं उकाने मिया इदिकुಳ जहुनु मीहकुवे ईमान कियाने सुरुगेश पोणवं उळेने मिता जन्नत लेवुनु मीहकु एतागा हितामागे वेरी नरकिय लेव्वेवेने मिता नरकिय वेद्दि मीहकु एदुवहुं हिता हशिफुरे सुरुगे यद्देवेने अरागे मिदा फितुन कुरियं हिंगायरु मरा दिरूम वेस एतागें गुळेने ए फासिदुगे कंत दहद्दाश वीमा ಗೆಫಾನುಗೆ ಖದಿರ್ ಎಮ್ಮೆ ಫಹು ಬೋ ಕಂಡಾನೆ ಮಿ ಬೇಕಲಕು ದಿರುಮುಂ ಎ ಕಾಫಿರುಗೆ ಎದುಮ ಥಿಬಿನ್ನ ಕಲೆಕ್ಕಂಗೆ ವಹಮೆಂ ಅರಾನೆ ಹಿಯಂಜಂ ಮಿ ಮುಡಿ ನೆಗಿ ಕಲೋ ಕುಳ ಕಮೆಗ್ಗ ಮಿಯಫಹ ಕುದೆಂ ಕಾಮಿಯಾಬೆನ್ನು ವಾನೆ ಮಿಯಾ ಎಮ್ಮೆ ಗಿನಾಂ ತಬಾವಾಂ ಉಳೇನಿ ಲಯಾಕನ್ ನುತರಿ ಬುದ್ಧಿದರ ಅಂಗೆನುನ್ನೆ ಥುಂಡೆ ಬಿಹುರೆಯೆ ರೀತಿ ಹುತುರುಗೆ ತಫಾತೆ ಉಡೆಂ ಅದಿಬುಡೆ ವಕಿನುವ ಜಾಹಿಲುನ್ನೆ ನುವೆಸ್ ಬಯಕುನ ತೆದುವೆ ಫದ ಮಿಹೆನ್ ತಿಬಿ ದುವಸ್ ತಿಂ ಎದಜ್ಜಾಲು ದಕ್ಕ ಹದಾನೆ ಮಹೆನ್ ಹೈದ್ದುವಸ್ ತಿಂದುವಸ್ ದಿಗುಮೆನೆಗ್ಗ ಬಹೆ ಸಹ ಎದುವಹುಗೆ ಮಿನ್ ಕಂಡಾಳಾನೆ ಗಡಿನ್ ದಂಫುಳಿನ್ ಜಿಕುರಕುಂ ಫದವಿ ಕಮಕುಂ ಅಡಿ ಮಿಬುಣಿ ದುವಹುಗೆ ವಗುತ್ತ ಬೆಲೇನೆ ಜಮಾಅತುಗೆ ಹೆಯೋ ವಿಷ್ಣುಬಾ ಮಿಫದ ಕಮಕುಂ ನಮಾದಾಯಿ ರೋದಾಗೆ ಹಮವೆಸ್ ಇಫಾನೆ वस्सलाम वालेकुम अनिकाश कुरियंगे बदेंगे तो बाकी इराद कुरविया